जौने समाज के लोग अस्त व्यस्त जिंदगी जियत रहे, जेके सतावल गईल, दबावल गईल, वो परिवार के आज आजादी से जिए के अधिकार बाबा साहब के संविधान से मिलल। कहे के बाका रहे न वस्त्र त्रस्त जीवन आधार हो, रहे न वस्त्र त्रस्त जीवन आधार हो, पीड़ा सहत रहे शोषित परिवार हो। लेकिन आज बाबा साहब के ही देन हो कि जौना आदमी के लोग पैर में चप्पल पहिरे के भी अधिकार ना देहले रहे, आज बाबा साहब के संविधान के वजह से आज देश विदेश की यात्रा करता। अगर दुबई कमाए चाहे कहीं विदेश में कमाए जाता तो आज एरोप्लेन से उड़ता है। नाते कहे के बाका उन्हीं के देनावा से उड़ेला पलेनावा, उन्हीं के देनावा से उड़ेला पलेनावा, देनावा हमरे